नमस्कार बंधुरा शर्मिला सबिते आपनादेर सकलके स्वागत। आज आमी आपनादेर साथे शेयर करब एकदम दोकानेर मतो पारफेक्ट मैंगो आइसक्रीम आपनारा खूब कम उपकरणे और खूब कम समये बाड़ीते किभाबे बानाबेन। चलुन ताहले भिडियोटी शुरू करा जाक। एखाने आमी 4टे पाका आम निये नियेछि। आपनारा जे कोनो पाका आम एखाने व्यवहार करते पारेन। एबार एकटा छुरिर साहाज्ये आमेर मुखटा आमी एइभाबे ठीक केटे नेब। तारपर आमेर साइड थेकेओ एइभाबे केटे निये छुरिटार साहाज्ये आमी भालो करे पिस पिस करे नेब। देखुन एइभाबे किन्तु छुरिटा दिये करे निते होबे। आर एकटा चामचेर साहाज्ये एबार एई आमेर टुकरोगुलोके आमी तुले नेब एकटा पात्रेर मध्ये। आपनारा देखतेई पाच्छेन किभाबे आमी चामचेर साहाज्ये आमेर टुकरोगुलो पात्रेर मध्ये राखछि। बाकी आमगुलोও किन्तु सेम प्रसेसे आमी एइभाবেই सब टुकरोगुलो पात्रेर मध्ये आलादा करे रेखे देब। सेम प्रसेसे आमी आरो एकटा आमेर टुकरोके एइभाবে करे नेब छुरिर साहाज्ये और एकटा चामचेर साहाज्ये अन्य एकटा पात्रे आमी तुले राखबो। जखन आइसक्रीमटा आमी जमाते देब तखन एटा गार्निशिंग हिसाबे आमी व्यवहार करब। देखुन पात्र अन्य एकटा पात्रेर मध्ये आमी आमेर टुकरोगुलोके रेखे दिচ্ছি। एबार एकटा मिक्सिंग जारेर मध्ये समस्त आमेर टुकरोगुलो दिये आमी खूब भालो करे एटाके आमी पेस्ट करे नेब। एकटा पात्र निये नियेछि एखाने। एबार आमी आमटा जे पेस्ट करलाम सेटा एर मধ্যে ढेले देब। देखुन समस्तटाई पात्रेर मধ্যে ढेले नियेछि। एबार आमी এই आमेर पेस्टार मধ্যে मिल्कमेड मेशाबो। आमी एखाने नेस्टलेर मिल्कमेड व्यवहार करछि। आपनारा जे कोनो ब्र्যান্ডের मिल्कमेड यूज करते पारेन। आगे अल्प करे दिये दिलाम। तारपर आबार यदि मिष्टिर प्रयोजन हय तखन आमी मिल्कमेडटा व्यवहार करब। एबारे आमी एकटा चामचेर साहाज्ये आमेर पेस्ट और मिल्कमेडटा भालो करे मिशिए निलाम। देखुन खूब भालो करे चामचेर साहाज्ये मिशिए नियेछि। एबार एखाने आरो एकटा पात्रेर मধ্যে आमी निये निलाम 250 ml फेस क्रीम। एबार এই फेस क्रीमटाके भालो करे ब्लेंड करे निते होबे। ताई एखाने आमी एकटा ब्लेंडार दिये भालो करे एटाके ब्लेंड करे निচ্ছি। देखुन फेस क्रीमटा खूब भालोभाবে आमी ब्लेंड करे निलाम और आइसक्रीम बानानोर जोन्नो एटा पुरो पारफेक्टली रेडी हये गेছে। एबार आमी आमेर पेस्टटा जे बानिये रेखेछिलाम सेई आमेर पेस्टटा एर मধ্যে दिये दिलाम। एबार एकटा खुंतिर साहाज्ये आमी आस्ते आस्ते एटाके मिक्स करब। एकेबारे आमी मिक्स करब ना। आपनारा देखते थाकुन पुरो भिडियोटा ताहले बुझते पारबेन आमी किभाबे एटाके मिक्स करछि। भिडियोटी यदि आमार भालो लागे बंधुरा ताहले किन्तु अवश्यई एकटा लाइक कमेंट एंड शेयर करबेन। और जारा आमार चैनलटिके एखोनो सबस्क्राइब करेननि प्लिज चैनलटिके सबस्क्राइब करे दिए पाशे थाका बेल आइकनटी प्रेस करे देবেন। আমার এই রকম নতুন নতুন ভিডিওর আপডেট তাহলে আপনারা খুব তাড়াতাড়ি পেয়ে যাবেন নোটিফিকেশনের মাধ্যমে। দেখুন আমি কিভাবে এটা মিক্সড করছি। এইভাবে পুরোটা আমি মিক্সড করে নিয়েছি আর পুরোপুরি এটা রেডি। এবার এখানে একটা এয়ারটাইট কন্টেনার আমি নিয়ে নিয়েছি। আগে কিছুটা পেস্ট আমি অল্প করে দিয়ে দিলাম। তারপর আমি এখানে দিয়ে দেব যে আমের টুকরোগুলো আলাদা করে তুলে রেখেছিলাম সেই আমের টুকরোগুলো। আপনারা যদি চান তাহলে কিন্তু আমের পেস্টও উপরে চামচের সাহায্যে ছড়িয়ে দিতে পারেন ওপর থেকে। আমি এখানে শুধু আমের টুকরোই ব্যবহার করছি, আমের পেস্টটা কিন্তু ব্যবহার করছি না। এইভাবে সমস্ত কিছুটা দিয়ে দেওয়ার পরে আমি এইভাবে একবার কন্টেনারটা ঠিক এইভাবে ঠুকে ঠুকে নেব যাতে বাইরের হাওয়াটা ভিতরে ঢুকে না যায় তার জন্য। বাকি যে পেস্টটা ছিল সেটাও ওপর থেকে এইভাবে দিয়ে দিলাম। এইভাবে বাড়িতে পাকা আমের আইসক্রিম আপনারা অবশ্যই বানাবেন। বাড়িতে যে কোনো বড় মানুষ বাচ্চা বা অতিথি আসলে তারা কিন্তু খুবই আনন্দিত হবে আর আপনিও তাদেরকে খাইয়ে খুব আনন্দ উপভোগ করবেন যদি এইভাবে একবার আপনারা বানান। দেখুন এটা পুরোপুরি রেডি। এবার উপর থেকে আমি ঢাকনাটা দিয়ে 6 থেকে 7 ঘন্টা ডিপ ফ্রিজে আমি এটাকে রেখে দেব। দেখুন 6 থেকে 7 ঘন্টা রাখার পর আইসক্রিমটা কিভাবে জমে গেছে। এই দেখুন কত সুন্দর জমে গেছে। এবার আমি আইসক্রিমটা ঠিক এইভাবে কেটে নেব। কেটে আপনাদের দেখাবো যে কিভাবে আইসক্রিমটা কেটে আপনারা সার্ভ করবেন। দেখুন ঠিক এইভাবেই আইসক্রিমটা সুন্দরভাবে কেটে নিতে হবে আর একটা বোলের মধ্যে ঠিক এইভাবে আপনাদের সার্ভ করে নিতে হবে। দেখুন ম্যাঙ্গো আইসক্রিম পুরোপুরি রেডি।